नु फेंकी पकड़ ले बनू। अरे फेंका मर्दवा कैस पकड़ला में तो हम जंटी रोड के बाप बनी। ला फेंका तनी। आओ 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 आओ। आई दादा ई तो लगा कांचे फूट गई। का भाई लो पकड़ ले लो जंटी रोड के बाप बना ना तू कैस पकड़ला में। ए मर्दवा गलती से मिस्टेक हो गई लो ना पकड़ाइल गाड़ी के कांच फूट गई बा। ए बसावन भैया ई का कर देला हो भागा मर्दवा केहू देखले नहीं थे भागा ऐसे पहले केहू आ जाओ उजाड़न भागा इने से। हैं केकर इतना शानदार गाड़ी बा हो कोनो ऑफिसर आई बका गांव में। आवा हो आवा आवा चला घुमा लिया तो के काहे भैया आई केकर गाड़ी बा हो हमार गाड़ी बा और केकर बा। और केहू ना मिलल वाला का मजाक करे के हम ही भेटाइल बानी का चाचा तो से मजाक करब गांव में मजाकिया नन बाड़ा तू। ए मर्दवा खरीद के लेके आइल बनी आधा घंटा भइल होई। अच्छा बाबू अच्छा हम जानल लिया कि मजाक करत हुआ ते मर्दवा इतना बड़का गाड़ी खरीदा गइल मिठाई उठाई के पता ना चलल हो मिठाई केने बा। अच्छा अच्छा हम मिठाई अबे मिली जा तनी मिठाई ले आवे तनी इनकरा के घुमा दे और नहीं से मिठाई ले आ फिर बटाई गांव भर में। ठीक बा जा ले आवा बुला मत जाइए हमनी के का भाई लो। अरे गाड़ी खरीद ले मानो जा तो मिठाई ले आवे मुंह मीठा करिए हमनी के। चला बैठा चला जाओ। ई मर्दवा ई का भइल का हो गइल हो। ए चाचा आधा घंटा भइल गाड़ी लिया के खड़ा कइनी है जब तक कैसे कांच फूट गइल हो। पहले से ना फूटल रहल ना हो चाचा ब्रांड न्यू कार खरीद के लेके आइल बनी शोरूम में से फूटल कैसे रही फूटल थोड़े रहे हम चला के लेके आई नहीं है सब कुछ ठीक ठाक रहे जब तक का हो गइल कौना के आंख लाग गइल हो कौना के पेटे में जरा धोखे लागल तो हर तरक्की देख के ना हो केहू के आंख काहे के लागी केहू के तरक्की कइला से। हां हमरा त लागल बा पहले से फूटल रहल होई हो सकेला नजर न पड़ल हो ना चाचा तू का जानबा बहुत तेज आंख लागेला लोगिन के जहां केहू तरक्की कइलस कि ना जोरे लगेला लोग काहे हो आस पड़ोस में दुश्मन ना रहेला तरक्की देख के लोग के पेट में दर्द होखे लागेला ऐसा होला। बतावा अभी खाली शोरूम से चला के घरे तक आइल बिया जब तक कांच फूट गइल पता तो नहीं कौना के काम भाई ओकर पेट के दर्द ठीक कर दिया जाई। अब कैसे पता लगी कौनो यहाँ सीसीटीवी कैमरा लागल बा का कौनो तरफ फोड़ के भाग गइल अब पता कैसे लगी का हो कैसन पंचायत जुटल बा हो। कहाँ पंचायत नहीं है तो कैसन घोड़िया खड़ा पड़ा लो। अरे ये कार लेके नया नया खरीद के कौनो जब तक कांच फोड़ देलस उहे भीड़ लागल बा। अरे तो चाचा अगर हमरा के पता चल गइल ना ई केकर कारनामा बा तो हम पेट के दर्द ठीक कर दे। अब छोड़ा मर्दवा जौन होके कराल हो गइल पता कैसे चली केकर काम बा केहू देखे हइले नहीं के छोड़ा नया कार बा शोरूम में ले जा फ्रीया में सही हो जाई। हां वो तो ठीक बा चेंज हो जाई गला सवा लेकिन हमरा के भागा दौड़ी करे पड़ी ना ओकरा खातिर। लेकिन हम पता लगाए भी सरवा कौने के काम बा आ छोड़ा बना बड़ा मार मारे बगैर पता चल जाई तो चला घरे चला काहे घरे काहे तू तो हमरा घुमावे लग जात रहला ना। अरे अब हमरा के कागज पत्तर लेके निकले के पड़ी नु शोरूम जाए पड़ी पहले वो ग्लास चेंज कराए ओकरा बाद में घुमल जाई। आवा घरे आवा कौनो दुश्मनी निकाल लेला सका गड़िए से हो सकेला। कुछ होखे कार तो बड़ा शानदार बा तोरे आंख में ना गड़ गइल हो तू ही ना कचवा फोड़ देला। ए मर्दवा कैसन बात करत हो मार करई बा मर्दवा मजाक करत रहनी है सीरियस हो गइला का ना मर्दवा ऐसन बात करत हो सुन लिया तो कहीं उनकरा के शौक हो गइल हमरा बता लगिया पटक के पीटे गलती के और के अब फंस जाए हम पता ना साला कौन फोड़ के भागल बा। चला मिठाई मिले वाला रहल अब कांच फूट गइल बा तो पता ना वो टेंशन में मिठाइयो लेके आइयो कि ना। एउ जानन हो बसावन केहू के पता ना चल पाई चुपाई मार के बैठ जा। बसावन भैया बच गई नहीं हमनी के अच्छा भइल केहू देख लेना नहीं तो हमनी के टकला पर तबला बच जा।